देखत हस ए गड़ौना ला, मार बेरा ह चढ़ गे, अउ ए एती फुसर्रा मार के सुते हवय, जबकि कहे रहेंव, तोर दीदी भांटो घर चल देबे रे, पितर के नेवता देहे ला कहिके। अरे टूरा छेदरी, अरे उठ न रे। ए गड़ौना ह अइसे म नइ मानय, राह ले ले, बहरी के मुठिया च मुठिया सोंटंव एला। अरे टूरा छेदरी, उठना हे त उठ, नइ त फेर सोंटिहंव फेर। आ दई, कइसे करथस ओ डोकरी दई, मार डरबे का वो? गड़ौना नहीं तो कतेक टाइम ले सुतबे, हैं? तोला काल के चेताय रहे हंव ना, पितर के नेवता तोर दीदी भांटो ला दे के आ जा अइसे कहिके, हैं? त तैं सुताई करत हस एती। ए दाई, भुला गे रहेंव वो, नींद के मारे सुत पारेंव। गड़ौना नहीं तो। चल जा तोर दीदी भांटो ला नेवता दे के आबे पितर के। अरे जाहूं ओ मोर दाई, तैं काबर घड़बड़ावत हस ओ? अबे छेदरी, अरे भोभला, आज तैं हमर घर बिहने बिहने ले कइसे आएस भाई? सब बने बने हवय रे? अरे हाँ होन बे, सब बने बने हवय। तैं एतेक बिहने ले कइसे आएस रे? अरे साले सुतनींदहा, 12 बज गे रे, बने देख घड़ी ला। अब एती बिहने बिहने आगेच करत हस। ये सही तो 12 बज गे भाई। का हे रे, मैं ना अभी सुत के उठे हंव, ते पाय के मैं बिहना होही कहत रहेंव। चुप बे, 12 बजत हे अभी। ना डोकरी दाई। अरे हाँ हो रे बेटा, ए देख ने गड़ौना अभी ले सुते रहिस हे, बहरी के मुठिया मुठिया सोंटे हंव त उठिस हे भाई। तऊ भाई भोभला, कुछु काम उम रहिस का रे? अरे हाँ होन बे, सरपंच घर पितर भात खाए जाना रहिस हवय, ओकर ददा ह मर के फेर पितर बन के आए हवय ना, त खुशी के मारे ओ दारू बांटत हवय, टोंटा कात ले पीतेन कहत हन ओई ला। ए ददा रे, दारू बांटत हे रे, चल चल चली। कहूँ नहीं जाना हे रे टूरा तोला। काबर वो, काबर नहीं जाहूँ, ए तो फ्री म दारू मिलत हे। गड़ौना नहीं तो, पहिली पितर के नेवता दे के आ ले ले तोर दीदी भांटो ला, तेकर ले कहूँ आबे जाबे। मोर निपोर नहीं जाय मैं हा, एक ठा गाड़ी ले दे केहेंव त लय नहीं आ, अउ अब तोर दीदी भांटो घर नेवता दे ल जा कहत हवच। ओ मार गधा का साइकिल लांटत लांटत जाहूँ, नहीं जांव मैं हा। ले बेटा, ए पइत के मान एक पइत जा रे, नेवत के आ जा रे तोर दीदी भांटो रे। ए दार धान ला बेच लेबो ना, त तोर बर एक ठा गाड़ी लई दूहूं रे। नहीं जांव मैं हा। दारू ला छोड़ के मैं गांव जाहूं, उहू म फ्री के दारू ला? नो, नेवर, मैं कभी गांव जाने वाला नहीं हूँ। चल रे भाई भोभला, सरपंच घर के दारू ल पी के आबो। गड़ौना नहीं तो, कति जात हस? सोझ बाय लहुट नहीं त बहरी के मुठिया म ठठाहूं। कहूँ नहीं जात हंव डोकरी दाई, ये दे भोभला मन घर जात हंव, एमन पितर मनात हे ना, त ओही प्रसाद उरसाद खा के आहूं। हाँ, हाँ, मैं सब ला जानत हंव रे बेर्रा होवा, मोला लड़हारे के कोशिश झिन कर। सरपंच घर जाके दारू ल पी के आहा, हा ना, टोंटा कात ले उंडत उंडत। जूठा होवा। सोझ बाय जा, तोर दीदी ला नेवत के लाबे, तेकर बाद पितर उतर मनात रहिहा, अउ हमू मन मनाबो पितर। ले डोकरी दाई, भइगे मैं ह जावत हंव, तुमन अपन घर म बढ़िया पितर उतर ला मनाहा डोकरा के। तैं ह काय जाबे रे भड़ुआ नहीं तो, राह ले ले, मैं ह जाहूं तोर घर अउ तोर ददा ल बताहूं के टूरा ह कतका दरुहा हे तेन ला, सरपंच घर जात रहिस हे दारू पिए ला, मरत हे अइसे कहिके। ए ददा, ए डोकरी ह त आतंकवादी ले जादा खतरनाक हे रे छेदरी। मैं जात हंव रे भाई, आज के बाद नहीं आंव तोर घर म, नहीं ते डोकरी ह मोला मारपीट खवा दिही। अब तैं कहाँ जाबे रे गड़ौना? सोझ बाय दुनों भाई जावा, तोर दीदी भांटो ला नेवत के लाहा पितर बा। ले हहो न वो, जात हन अब भइगे। चल रे टूरा। ले त ठीक हे वो डोकरी दाई, हमन जात हन, तैं बरा सोहारी बना के रखबे। अरे हहो रे, तुमन जावा। ले चल ना बे छेदरी, साले काला देखत हस बोटक बोटक। चल ना त रे साले। भांटो, ए भांटो, घर म हवस गा? अरे हवंव रे। त कति हस गा लंडा, दिखतेच नहीं हस। अरे मोर सारा, पाछू कति ला तो देख रे लहुट के। भांटो त एती हवस गा, अब मैं ओती ल देखत हंव कोठा कोती ला। बा रे साला, का मैं गाय गरुवा हंव रे, त कोठा कोती रइहूं? तहूं ह ना भांटो, बड़ मजकिया हस गा। तेमा मजाक के का बात हे बे? पांव परत हंव भांटो। खुश रही मोर सारा, खुश रही रे। तऊ रे छेदरी, कइसे आना होइस? पितर के नेवता दे आए हंव भांटो। त कब हे बे पितर? आजेच त आय गा पितर गा, ले चल जल्दी चल। अउ दीदी कहाँ हे गा? तोर दीदी ह तो करगा उर रे खेत कोती गे हे रे। त ले चल लउहा बला भाई, जाबो हमन। अरे यार, हमन नइ जा सकन रे भाई, हमरो घर पितर आही काल, ओकरो व्यवस्था उवस्था करे ल लगही। त 1 घंटा बर चला ना गा। नहीं यार, नइ जमय, हमन नइ जावन। ले त रे भाई, हमन जात हवन। त रहे रहा ना यार तुमन, हमर घर के पितर ल मान लेहा काल। नइ बनय भांटो, हमर घर कति एकदम जरूरी काम हे, सरपंच घर जाना हे हमन ला, पितर मनात हूँ। न रे भोभला। हाँ भाई, जाबो, जाबो। ले त गा भांटो, हमन जात हन गा।